अब केवे नरसी जी के घरआळी कोकलिया ब्राह्मण ने केबा लागी के झाबा भर भर पीसूं मैं, कूंडा भर भर पोऊं। अर जाय काट्या मोडा ने, फेर भी मैं तो भूखा मरती रहूं। अरे बोले, ओ झावां का झावां भर भरी तो पीसूं सारे दिन, अर कूंडा भर भरी पोऊं, पण 16 सूरदास तो परमानेंट म्हाळे घरां रहे। अर पा-पा सेर खाए, 16 पंचू 80 हुवे। मैं तो टूक ही कोनी चढ़े म्हारे ताणी तो, हूं तो भूखा मरती रहूं मैं तो सारे दिन। उगमते प्रभात मोडा सांपड़बा ने जावे, बोल्यो, सुबह पहले नहाबा जाए, बोल्यो, तळाव में। कुण कहे आंधा है? एक ही चोटी के मांय कोनी जाए डूबबा की खातर, किनारा पर बैठ जट्टा खकोळ रहा जाए। उगमते प्रभात मोडा सांपड़बा ने जावे रे, एक दो ही राख डिगो, डूब क्यों न जावे। मैं रोजीना माळा फेरूंगा, 16 गया है, 14 ही आज्यो, आज तो भगवान दो तो मर जाज्यो। पण एक ही कोनी, सारा सांपता आवे। नहावे और धोवे मोडा, लांबा काढ़े है टीका, अर जाय काट्या मोडा का दर्शन लागे है फीका। खाबा ने है घीर खीचड़ो, बैठबा ने पाट, अर जाय काट्या मोडियां का दूणा टेढ़ा है ठाट। बोल्यो, 16 सूरदास, 16 शंख होडां होड बजावे, रोटी खावे जणा ना पूरा गांव ने ठा पड़ जावे, ल्यो भाई सूरदास जीमता दीसिया। भगत बिचल प्रभु सारे सब काज, नानी बाई का माय राखी ठाकुर जी ने लाज। अरे जे जे नारायण हरि, हरि का नाम सही तिरी। आ दुविधा सारी दूर करी रे, बोलो प्रेम से हरि। अब केवे नरसी जी आ वार्ता सुणी जणा केबा लाग्या, ये छानी रह जा, ये छानी रह जा, चुपकी रह जा, तू घर की नार। मायरो भरलो माळो सरजनहार, तू कन बड़बड़ाटा करे, तू करे जठे मैं जाणू। थारे सूरदास आळी कोनी बळत लाग री है, मायर आळी। के अठे तो पहली बांगेड़ जीड़ा फिरां, और अब ऊपरों मायरो हो रहा है को। पण मायरो तो केवे म्हाळो द्वारका आळो नाथ भरसी, थारे कठे दिक्कत आ री है, तू कन बड़बड़ाटा करे, क्यों घर को पोत दे है? अब नरसी जी केवे भोळो ही आदमी हो। नरसी जी मन में विचार कर्यो, भाई भात में जाए जणा भाई कबीलो सागे जाया करे। नरसी ने ओ कोनी ठा हो के भाई कबीलो पीसाळा के सागे जाया करे। ए गांव का पीसाळा के सागे जाए, गरीब को कोई संगी कोनी है इस संसार में। पीसाळा के भात मंड जाए ना, या सुण ले ना के भाई ब्याव है अर भात है, जणा मत्ते ही बतळा ले चालता नी, आपणे वो भात कद को है रे? कोई गाड़ी गुड्डी की जरूरत हुए तो कह दीजो। दो है आपका, वो एक और लिए हूं मैं। यहाँ के, पण गरीब ने कोई कोनी पूछे जार के, भया भात आय गयो तो आपां गाड़ी दो ही है अपन कने, आपणी गाड़ी ले जाइए। क्यों? के इस संसार के मायने सारा बणी का सीरी है, गरीब को संगी कोई कोनी है। पण नरसी जी ने बात को ठा कोनी हो। नरसी जी भोळो आदमी हो। कहने सगा स्नेही मित्र जन, ए सुख में मिलेला अनेक, पण भीड़ पड़्या दुख ने बांट ले बे 100 लाखां में हुवे है एक। ए सगा र स्नेही र मित्र, ए जत्ता भी हुवे ने, ए सुख का ही सीरी हुवे। सुख के मायने बार बार आर मिलेला और बार बार थाने समाचार पूछेला। जे यां माँ बीमार हो जाए तो रात्यूं हॉस्पिटल कने ऊभा रहेला। अब काई पेट फैला रिया है, ठा कोनी। पण बोई कोई गरीब हुए ना, बीके कोई कोनी जाए। फोन करे तो मैं तो जोधपुर आयोड़ो हूँ। भीड़ पड़्या दुख ने बांटे ने, जद भीड़ पड़ जाए, चाहे आगलो कस्यो ही हुए, अगर बीको बो माने भी नी, तो चाहे कत्तो ही गरीब हुए, अर जनाड़े बी में भीड़ पड़े, अर जनाड़े आर बो दुख के मायने खड़्यो हुए ने, प्रेमी सजनो, बे लाखां में एक ढूंढेड़ो लाधे। अब केवे नरसी जी, अब नरसी लोतो फिरे रे देखो भायां के दरबार रे। नरसी लोतो फिरे देखो भायां के दरबार। रे बोल्यो मायरा में चालां भाईड़ो हो जावो तैयार। बोल्यो मायरा में चालां भाईड़ो हो जावो तैयार। अब म्हांका तो घर में नरसी है रे मोकळो काम। ओ जी म्हांका तो घर जी है रे मोकळो काम। रे बोल्यो सूर्या स्यामी ले जा सागे, रटसी रामो राम। बोल्यो सूर्या स्यामी ले जा सागे, रटसी रामो राम। नरसी जी जार भाई कबीला ने कहबा लाग्यो, अरे बोल्यो भाईड़ो, म्हारे भात आयगो, इसको त्यार हो जाज्यो। नरसीलो फिरे है अब भायां के दरबार, मायरा में चालांला रे भाईड़ो, आज बड़ो खुशी को काम है। अरे थे हो जाओ तैयार। जणा भाई कबीला आळा कहबा लाग्या, अरे नरसी देख भात भी आयो तो कुण सी टेम आयो? हळां री टेम आयो, अब तो बिजारी करणी है। म्हांका घर में नरसी है मोकळो काम। अरे सूर्या स्यामी ले जा सागे, बे रटेला रामो राम। बोल्यो देख थारे राम का नाम क्यूं बणे ही ज्यादा है, अर म्हाने तो देख जै बोलबो ही आवे कोनी, न भजन आवे। अरे बे सूरदासां ऊं थारे खूब बणे है, तो सूरदासां ने ले जा, नहीं तो भोळो ही आदमी हो। बोल्यो भाई कोई बात कोनी, देखो काम है जणा तो कठूं जाए। नरसी बड़ो परमहंस हो, आगे पीछे की बिल्कुल कोनी सोचतो कि भाई ये देख नटका है, कि आपां गरीब हां, ना, कोई बात कोनी। अरे तो भाईड़ो, भात में जाए जणा कोई नारा गाड़ी की भी जरूरत हुवे, म्हारे कन तो बा ई कोनी। तो नरसी आपका भायां ने कहवे, अब थोड़ो जस ले ल्यो भाईड़ो, थोड़ो जस ल्यो रे। थोड़ो जस ले ल्यो भाईड़ो, थोड़ो जस ल्यो। रे बोल्यो मायरा में जाऊंला, मने कोई गाडूली तो द्यो। बोल्यो मायरिया में जाऊंला, मने कोई गाडूली तो द्यो। गाडूली होती रे नरसी दे देता खरी रे। गाडूली होती रे नरसी दे देता खरी। रे बोल्यो पेड़ा बांका फाटगा, बे गेला ने पड़ी। ओ बोल्यो पेड़ा बांका फाटगा, बे गेला ने पड़ी। वाह भाई, वाह भाई। रे बोल्यो पेड़ा बांका फाटगा, बे गेला ने पड़ी। बोल्यो पेड़ा बांका फाटगा, बे गेला ने पड़ी। कहवे थोड़ो जस ल्यो रे भाईड़ो, थोड़ो जस ल्यो। अरे मायरा में जाऊंला, मने कोई गाडूली द्यो। भाई कबीला आळा तो देखो नटबा की कोई हद हुवे, खियावाणी हुंकारो कोनी भर रिया। अरे नरसी, गाडी होती तो तने दे देता खरी। अरे पेड़ा बांका फाटगा, अरे बे गेला ने पड़ी, हेलियां के गेला ने जार देख ले, ऊपर ओदण करेड़ी पेड़ा फाटगा है। अरे नयोड़ी गाडियां खेतां के मांय जूप री है, काम के मांय। क्यों? कहने करसण करे तो जोई लीजे गाडो, राड़ करे तो बोल ले आडो। खेती बिना गाडी के हुवे कोनी रे बेटी का बाप, हळां में बठे काम आ री है खेत में। अब नरसी भोळो ही आदमी हो, बोल्यो बे पेड़ा फाटेड़ तीं ले जाऊं तो कोई दिक्कत कोनी? बोल्यो हाँ, बिल्कुल ही दिक्कत कोनी, मने तो ले जा। अब नरसी जी जार देखे तो वास्तव में काळी पड़ मेली गाडियां, राख हुरी गळ मेली, एक ओदण आळी गाडी हुया करती। अब प्रेमी सज्जनो, सुवामणियां का चूरमा जीम जीम नरसी के डील में जोर बहुत हो। दे धकाई, अर कहवे एक खाती भायलो हो गांव के मायने, अरे धर्म का भाई, म्हारे भात आयगो, ई गाडी को थोड़ो चेपो सानो कर। बो खाती कहबा लाग्यो, रे नरसी, थारे समझ में कोनी आई के ए थाळा भाई अत्ता होशियार है के ए गाडी अगर सुधरबा आळी होती ने, तो ए गेला ने खड़ी करबा आळा कोनी है। ए कदकी म्हारे कनूं त्यार कर लेता, क्योंकि मैं तो बियां के खळेळ के मायने हूं। इके बसोलो बाहूं तो बाहूं कटे राख उछळे है। आ त्यार होबा आळा में कोनी है। नरसी बोल्यो, मने कोनी बेरो, इने त्यार करणी है, म्हारे भाई के भात आयगो। नरसी जी छोट गाडी रे पाछो भायां के कने आवे और कहबा लाग्यो कि गाडूली मिलगी है, बेल्या मांगणा रिया। अब तो गाडी आळी व्यवस्था तो होगी, मन में राजी हो रियो। और गुवाड़ के बीच ये उछळ उछळ चाल रियो भाई, गाडी आळो काम तो होगो। अब तो बेलण आळो और बैठ जाए तो ठीक है काम। अब थोड़ो जस ले ल्यो भाईड़ो, थोड़ो जस ल्यो रे। थोड़ो जस ले ल्यो भाईड़ो, थोड़ो जस ल्यो। रे बोल्यो गाडूली तो मिलगी, मनै कोई बैलिया तो द्यो। बोल्यो गाडूली तो मिलगी, मनै कोई बैलिया तो द्यो। बैलिया होता रे नरसी देता तनै कर्या। बैलिया होता तो नरसी देता तनै कर्या। रे बोल्यो नाथां बांकी काढली, बे गोर्यां में पड़्या। ओ बोल्यो नाथां बांकी काढली, बे गोर्यां में पड़्या। केवे नरसी, बैलिया होता तो तनै दे देता कर्या र, नाथां बांकी काढली है, गोर्यां में पड़्या। बोल्यो बैंस क्यां पड़गा है और नयोड़ा जका बैल है बे हळां जूप रिया है। अब नरसी जी जार देखे तो वास्तव में बैलां के कागला र गुरसली च्यारूं मेर हो रिया, गीड़ काढ काढ र खावे आंख्यां मूं, बैंस क्यां पड़ रिया। और सींगड़ा है जका खुलगा, सींगड़ा खुल खुल और कानां के सारोकर लटक रिया है, शकरकंदी लटके जियां। क्योंकि बुढ़ापा के मांयने सींगड़ा ऊभा कोनी रहे, खुल और नीचे लटक जाए। ऐसी दशा हो री, पण नरसी की सुणेड़ी के बेटी रे बळद जाब कोनी दिया करे। बेटी केवे, बाबुल तेरे खूंटे की गैयां, जां घेरे जईं घिर जाऊं। बेटी जाब कोनी देती पहले का जमाना में। अर एक बळद के जाब कोनी देतो, कत्तो ही मरतो वे तो कांई वे, जूड़ो मेल देता ने कांधा पर तो केवे एक गोळ तो करा ई देतो, अठे मरतो, 2 कोस आगे जार मरतो। अब नरसी जी, उठो म्हारो, उठो म्हारो बैलियो थे भज ल्यो रे रामो राम। उठो म्हारो बैलियो रे थे भज ल्यो रामो राम। नरसी जी बैलां के मूंडा के हाथ जोड़ र कहे के सुणबा में आवे के बेटी रे बळद जाब कोनी दिया करे, हे म्हारा बैलो। उठो म्हारो बैलियो थे भज ल्यो रामो राम। उठो रे म्हारो बैलियो रे थे भज ल्यो ही रामो ही राम। रे बोल्यो नानी बाई का मायरा को काढ दीजो काम। बोल्यो नानी बाई का मायरा को काढ दीजो काम। अरे उठो म्हारो बैलियो थे कारज करो। हजी उठो म्हारो बैलियो थे कारज करो। रे बोल्यो 2-4 दिन 10 पाछे तो मरो। बोल्यो 2-4 दिन 10 पाछे तो मरो। नरसी जी केवे, अरे बैलो, उठो म्हारो बैलियो थे कारज करो और 2-4 दिन 10 पाछे तो मरो, थाने तो मरणो है बेटी का बापो, 10 दिन बाद में मर जाज्यो। अठे म्हारो नाको निकळ जाए। ने म्हारे तो नयोड़ा बैलां की तो मनाई होगी है, म्हारे तो आगे रे पाछे थे ही हो। अगर थे खड़्या नहीं हुया, ना वा कहावत कहे न के बाप को तो मरबो और काळ को पड़बो। तो अब नरसी जी पकड़ लिया पूंछड़ा बो खड़्या तो करे। पकड़ लिया पूंछड़ा बो खड़्या तो करे। रे बोल्यो एक ने उठावे बैलियो दूसरो पड़े। बोल्यो एक ने उठावे बैलियो दूसरो पड़े। भगत बिछल प्रभु सारे सब काज रे। भगत बिछल प्रभु सारे सब काज। हो बोल्यो नानी बाई का मायरा की ठाकुर जी ने लाज। हो बोल्यो नानी बाई का मायरा की ठाकुर जी ने लाज। जय जय नारायण हरि रे हर का नाम से तिरी, दुविधा दूर करी रे बोलो प्रेम से हरि। अब कहवे, पकड़ लिया है पूंछड़ा बो खड़्या करे, एक ने उठावे जणा बेल्यो दूसरोड़ो पड़े। उठाओ पटको करता करता के बेस क्या पड़ेड़ा आपणे पगां में सांच बापरी आई। नरसी जी पग मुसळ मुसळ के गरमास पैदा कर दी घुटणा के मायने, दे धकाई र घरां के मूंडा के लियायो। अठीने वो खाती बाबो है जो बी गाडली के कोई झूंटा सांचा, चेपा सांचा कर घरां के मूंडा के खड़ी कर गो, ले भाई, चाले ले कती के मने बेरो कोनी, पण मैं म्हारो करम निभा दियो, तू म्हारे धर्म को भाई है। अब नरसी जी मन में विचार कर्यो, ले भाई, गाड़ी आली और बळद आली व्यवस्था तो होगी। अब गांव का छोरां के चालो होगो के नरसी जी भात में जाए जको नारंज चराओ। अब कोई मियूं पूछ ले या गुद्दी छानेड़ती वे ने, अर बाल्टियां के मांय घोळ घोळ अर दांत चाड़तो हाको नी, नारां के बॉर्डर होय कोनी भाई, आंगली चिगड़ देलो। छोरा दे दे मुक्कियां की, भर भर धपसार मूंडा में घाल घाल, अर नारां तार उठवा दी, ढोल वे ज्यूं कर दिया। अब नरसी जी के भाई कबीलो सागे जा रियो कोनी तो बे सूरदासां ने तो बतलावां, सागे भात में आदमी चाहिए। अब कोकल्यो ब्राह्मण ऊभो ऊभो मांजरो देख रियो, बीके बा धूजणी छूट री रे, तेरा भला हो जाए, ओ अठूं रे रवाना, और अपड़ो वो श्रीरंगापन कियो के ब्याव सलटियां पछे पूगजे, और ओ तो रवाना हो रे, अब करां तो काई करां, धूजणी छूट री। पण कोकल्या के एक बात की खुशी हो री के ओ जका बळद ल्यायो है ने, अर आ गाड़ी ल्यायो, ओ पूगबाळो सो सांचो है कोनी। ओ तो गांव का कांकड़ ने ई पार करबाळो सो मामलो कोनी, जो घबरावे मना, बोले मत, ऊभो ऊभो देखो करे काई काई है। अब नरसी जी सूरदास वाली कॉलोनी के मायने गियो अर हेला हेल मचाई। अब नरसी तो फिरे देखो सूरां के दरबार। नरसी तो फिरे देखो सूरां के दरबार। रे बोल्यो मायरा में चालां सूरो हो जावो तैयार। ओ बोल्यो मायरा में चालां सूरो हो जावो तैयार। अरे एक ने बुलावे मोडा, दोई चार आवे। एक ने बुलावे मोडा, दोई चार आवे। रे बोल्यो भाई बंधु यूं उठ बोल्या, आने जीमण भावे। बोल्यो भाई बंधु यूं उठ बोल्या, आने जीमण भावे। देखो रे नरसीलो मेथो मायरो ले जावे। देखो रे नरसीलो मेथो मायरो ले जावे। रे बोल्यो देबा ने लेबा ने कोनी क्यों ये भी गोता खावे। ओ बोल्यो देबा ने लेबा ने कोनी क्यों ये भी गोता खावे। अब कहवे नरसिलो फिरे है देखो सूरां के दरबार, अरे मायरा में चालांला रे सूरो हो जाओ तैयार। एक ने बुलावे जणा के दो ही चार आवे। अरे भाई बंधु यूं उठ बोल्या आने जीमण भावे। एक ने हेलो पाड़े, एक जणा तीन चार एक आवे, छोरा पकड़ पकड़ डांगड़ियां और आया जको नरसी जी ने पकड़ायगा। 16 सूरदास। बो बीकी लाठी पकड़ मेली रे, बो बीकी लाठी पकड़ मेली रे, 16 सूरदासां की कतार जूपरी, या ट्रेन के डब्बा जुड़े जियां। और गांव में की पकड़िया पकड़िया आ रियो नरसी, 16 सूरदास, बो बीकी डांगड़ी रे, बो बीकी डांगड़ी। अरे भाई कबीलो जे हंसी हुई है। देखो रे नरसिलो मेथो मायरो ले जावे, इकने देबा लेबा ने तो क्यूं है ही कोनी, और ओ गेबी गोता खावे। बोले, इकने देबा लेबा ने क्यूं है ही कोनी, और देखो तो काई कर रियो है। से मजा लेबा का सिरी हो रिया। लुगायां हेल्यां पर चढ़ री, देखे भाई, नरसी जी मायरो ले जा रिया। चूंकट्यो घूंटो काढ़ काढ़। अब नरसी जी देखो भात की सामग्री जचाबो चालू करी। अब सुआमण गोपी चंदन छाबड़ो भर्यो। अरे बोल्यो बस्ती का दिन में दोई बार तिलक करो। ओ बोल्यो बस्ती का दिन में दो बार तिलक ही करो। एक तो मेली मेथो कपड़ा वाली पोट। एक तो मेली मेथो कपड़ा वाली पोट। रे बोल्यो बड़ी जुआरी में टोपली रे, छोटी में लंगोट। बोल्यो बड़ी जुआरी में टोपली रे, आडे बाडे लंगोट। बोल्यो तो बड़ी जुआरी में टोपली रे आडे बाडे लंगोट। एवड़ छेवड़ मेली मेथो मरदंग ताल। हो जी, एवड़ छेवड़ मेली मेथो मरदंग ताल। रे बोल्यो बीच में बैठाया ठाडा मदन गोपाल। बोल्यो बीच में बैठाया ठाडा मदन गोपाल।